জয় শনিদেবের জয়। জয় সূর্যপুত্র শনি মহারাজের জয়। শনিদেব হিন্দু ধর্মে এক গুরুত্বপূর্ণ দেবতা, যিনি ন্যায় বিচার ও কর্মফলের প্রতীক হিসেবে পরিচিত। মানুষের জীবনে যা কিছু ঘটে, সুখ বা দুঃখ, সবই তার নিজের কর্মের ফল, আর সেই ফল প্রদান করেন শনিদেব। অনেকেই শনির প্রভাবকে ভয় পান, কিন্তু প্রকৃতপক্ষে তিনি অন্যায়ের শাস্তি দেন এবং সৎ মানুষকে সঠিক পথে এগিয়ে যেতে সাহায্য করেন। শনি মন্ত্রের জপ মানুষের জীবনে ধৈর্য, সংযম ও মানসিক শক্তির বৃদ্ধি ঘটায় এবং জীবনে কঠিন সময়, বাধা বিপত্তি বা দুঃখের মুহূর্তে শনি মন্ত্র এক বিশেষ শক্তি হিসেবে কাজ করে। এটি মনকে শান্ত করে, নেতিবাচক চিন্তা দূর করে এবং আত্মবিশ্বাস বাড়ায়। নিয়মিত শনি মন্ত্র জপ করলে জীবনে শৃঙ্খলা আসে এবং ব্যক্তি নিজের ভুল থেকে শিক্ষা নিয়ে উন্নতির পথে এগিয়ে যেতে পারে। বিশেষ করে যাদের জীবনে বারবার সমস্যা আসে, কাজে বাধা সৃষ্টি হয় বা মানসিক অশান্তিতে ভোগেন, তাদের জন্য শনি মন্ত্র অত্যন্ত উপকারী। ভক্তি ও বিশ্বাসের সঙ্গে এই মন্ত্র জপ করলে শনিদেবের কৃপা লাভ করা সম্ভব হয়। এর ফলে জীবনে ধীরে ধীরে শান্তি, স্থিরতা ও সাফল্য ফিরে আসে। বন্ধুগণ, আজকের ভিডিওটি যদি ভালো লেগে থাকে তো অবশ্যই কমেন্ট বক্সে জয় শনিদেবের জয় কিংবা ওং শং শনিশ্চরায় নমঃ লিখে যাবেন। ভক্তি ভরে শুধুমাত্র 5 মিনিট শ্রবণ করুন এই শনি মন্ত্র। চলুন শনি মন্ত্র পাঠ করা শুরু করা যাক। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং তং নমামি শনৈশ্চরম। ওং নীলাঞ্জন চয়প্রেক্ষং রবিসুতং মহাগ্রহম ছায়াগর্ভসম্ভূতং
तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं
तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं
तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रेक्ष्यं रविसुतं महाग्रहम् छायागर्भसम्भूतं
तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायागर्भसम्भूतं
तं नमामि शनैश्चरम्।